फास्ट गाड़ी टे सुना पानी पकई देगी स्टार्ट करवा आउ सुना पानी कौन कह जापे जो रेट है कौन हो पार नहीं देखो ये हम है हमारा गैंग है और हम नयागढ़ जा रहे हैं। चलू कुआड़े गले से मैंने के जाने सिपुन भाई सिपुन राइटर सिपुन चलो From all the dealings, am I astray? What do you say? How are you feeling? Is it the same? I hope you're not planning to waste my time. To my surprise, that was her reply. Now we vibe. It's been a while and such a ride, the stars align. देखिए ଏବେ ଆଗରେ ଗୋଟେ ମନ୍ଦିର ଆସିବ ରକଲା ମନ୍ଦିର ସେଠିକି ବି କେତେବେଳେ ଯିବେ ଭଲ ଲାଗିବ ଶିବଙ୍କ ମନ୍ଦିର ଏଇଠି ଆସିଲା ତ ଏଇଠି ଏଇଠି I love the fact I didn't let her go. We getting crazy in a different role. I love the fact I didn't let her go. ପଳେଇ ଆସିଲୁଣି ଆମେ ମୟଧରପୁର ଆଉ ରହିଲା ଆଉ ଏବେ ପଳେଇବୁ ହିନ୍ଦୋଳ ରୋଡ ଚାଲ We getting crazy in a different role. I love the fact I didn't let her go. देखो यार चलो आमे कुआडे जीवा कंटेलो नीलमाधव आमे एबे अछु मयधरपुर न हिंदोल रोड हिंदोल टाउन हमको जीवार अछि कुआडे Now we're together, it's a different mode. We getting crazy in a different role. Crazy in a different role. If I'm to say, I'm catching feelings from all the dealings. She my do or die, my bona fide. My up when I'm down, she's always beside me. She makes me feel alive. से दूर रे जो पहाड़ देखुछंती सेई पहाड़ भितरे जियार अछि देखिया केमते लागुची बढ़िया लागियो यार देखा जाउची पा ग्रीन ग्रीन देखा जाउची चलो जीवा We getting crazy in a different role. I love the fact I didn't let her go. She loves the fact that I just let her know. Now we're together, it's a different mode. We getting crazy in a different role. We getting crazy in a different role. आउदिटा आसुती आगरे आउदिटा आसुती आग पिला करे पड़िलो Looking on my back and you are still the same. I try to figure out why you can't tell the same. And I know you know all the things I'm here. Feelings for you. हिंदोल बिंगा भितर अंचल परिषद आपको स्वागत जनावछि थैंक यू हमको जाओ स्वागत जनैलो Fantasy, so the conscious, so this way. Follow you, my fantasy. Out of there, you'll be with me. Out of you, my fantasy. A place for me, a place to be. Out of you, my fantasy. एटा को छप आसिला देखिबा गुड़िया काटनी लेफ्ट 30 किमी नरसिंहपुर 24 किमी राइट राइट की जीवा राइट चल हिंदोल विकास अंचल को धन्यवाद जनाऊँ माने हिंदोल सरला एबे घाटी भी स्टार्ट एबे घाटी बढ़िया लगे चल चल अरे बढ़िया देखा जाउछि आगरे टिके रहिबु तो आगरे टिके रहिबु हला चल Still on the opposite side. Maybe we cross the line. Oh, you would make me cry. And I know you know all the things I'm
मैक्स को भाई केते दिन हला पिनरा पूरी 4-5 थर नाइ रे 6-7 मास ପରେ मैक्स ର ପୁଣି Just something sweet, follow you in my fantasy. I'll be there, you'll be with me. Follow you in my fantasy. A place for me, a place to be. Follow you in my fantasy. ମୁଁ ଚାଲି ଚାଲି ଟିକେ ଯାଇକି ଦେଖାଉଛି ଆପଣଙ୍କୁ କେମିତି ବି କେତେ ଟର୍ଣ୍ଣିଂଟା କେତେ ମାନେ କେତେ ବଡ଼ ଟର୍ଣ୍ଣିଂ ଚାଲ ଚାଲ ଯିବା ୟୁ ଟର୍ଣ୍ଣିଂ ନା ନା ଦେଖିଆ ୟୁ ନୁହଁ ଏଟା ଓ ଭଳିଆ ଲାଗୁଛି କେତେ ବଡ଼ ଟର୍ଣ୍ଣିଂ ଏ ପୁରା ଏତେ ଟର୍ଣ୍ଣିଂ ଘାଟି ରୋଡ଼ ଘାଟି ରୋଡ଼ ଆଉ ଓ ଦେଖନ୍ତୁ ପା ଓ ଆସ ରେ ଆସ ଆସ ଯିବନି କି ଆସ ଆସ ଦେଖେ ନାଲିଆ ଚିଣ୍ଟୁ ହେଲମେଟ୍ ବିନା ହେଲମେଟ୍ରେ ଘାଟି ଚଢ଼ୁଛନ୍ତି କ'ଣ କହିବ ଯାଅ ଯାଅ ଟାଟା ଟାଟା ବାଏ ବାଏ ଯାଅ ଯାଅ ଆଡ଼ୁ ଚାଲୁ ଏବେ ଆମେ କୋଉଠେ ବୁଢ଼ାବୁଢ଼ୀ ଘାଟି ଉପରେ ତଳଠୁ ବହୁତ ହାଇଟ୍ ହବ ଯାରା भाई इंजीनियर मार्क मानिया पड़ो घाटी ऊपर केते हाइट रे टावर लाइन बढ़िया लगुच ना बढ़िया लगे मस्त माने केते गाड़ी जाउछि गुटे हेले डस्ट टिकिए हेले नाई माने गोटे गाड़ी चलेले जेन लागुच माने निश्वास नेले बढ़िया लगुच आसतु निश्चय आसतु आसिक थोड़े फिल करतु केमती लगुच मस्त टिकी हेले धूली मिलेनि आम तालचे अनुकूल तो धूली पूरी होगी अच्छे जापारे एटी हेल्ले बढ़िया व्हाइट सार्ट पिंधले किसी टेंशन ना आलिया गाड़ी टाणी सेल्स को नजारा है ये देखो कितना सुंदर है देखो देखो ये जहां कितना सुंदर है फाइनली आसी गलु घाटीर पूरा टॉप को आ बुढ़ाबुढ़ी ठाकुराणीकर ताको पीठ को आसतु आसिले निश्चय भोग लगेबे टे दर्शन करेंगे तापर घाटी ओल्लेबे माने ठाकुर आपन को भलरे भल नहीं भलरे भल आनिबे निश्चय आसबे आसिले निश्चय एटी पूजा करिक जीवे कहते भी जे पटे जाए से जमती पूजा न कले जान तो कौन कहबू That I'm afraid that I don't break. I heard you question my stability. You think I'll fall just like a guillotine. That I am here to stay, won't look away. The storm is coming, so you better start running. No, you can't control, feel it in my bones. I'm coming for the coming. चलो आगे जीवन झड़ा को चिपड़ पड़े हटा दियो केते लागो मजा जल्दी चला रे खाया भाई ओने जेते से देबे एखन ओने ले कोन आगो खाइ देबो भोग गला ने लास्ट राते टुको दे मु खाइबी
ପଞ୍ଚମୁହ ଛକ ବୁଝ କରିଦେ ପଞ୍ଚମୁହ ଛକ କ'ଣ 1 2 ଏଇ ଭିତରେ 2ଟା ଅଛି 4 1 5 ହେଇଗଲା କେତେ ଖାଉଛୁ ରେ I think that I'm afraid, but I don't break. I heard you question my stability. You think I'll fall just like a guillotine, but I am here to stay. Won't look away. The storm is coming, so you better start running. No, you can't control it in my bones. ରାସ୍ତା ମଝିରେ ନାଟ ଆଉ କମେଡି ହେଇଗଲା ଆଉ ହେ ବଢିଆ ହେଇଛି କି ହସ କି ଖୁସି ହେଲା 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 କ'ଣ ହେଇଛି ଫଟୋ ଦେଖିଲା ପରେ ଜଣା ପଡିବ ବାପୁନ ଭାଇ ଏଇଟା ଗୋଟେ ବାପୁନ ଭାଇ ସବୁ ଏଇନେ ପଳେଇ ଆସିଲୁ ଗୋଟେ ଜାଗାକୁ ଦେଓଝର ୱାଟରଫଲ୍ ଦେଓଝର ଆଉ ରହିଲା କେତେ କିଲୋମିଟର ଆଉ 2 କିଲୋମିଟର 1 କିଲୋମିଟର ଆଉ 1 କିଲୋମିଟର ପରେ ପହଞ୍ଚିଯିବୁ ତାପରେ ଯିବା ଗାଧିଆ କେମିତି ଲାଗୁଛେ ରେଡି ପିଲେ ରେଡି You should've known I'd never kiss the rain. Ice runs in my veins. Won't play it safe. I don't belong with your nobility. Who died and made you king of anything? I'm insane. That's your mistake. ଚିଗଲା ରେ ଆଛି ଗଲା ରେ ବୋରିଂ ନେ ଉଠେଇଛି ନା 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 ଏଇଠୁ ଆଗ କେତେ ଆଟରେ ଦେଖିକି ଆଇବା କି ଏ ଗାଡ଼ି ନବା କଥା ନୁହଁ ଗାଡ଼ି ନେଉଛନ୍ତି ସବୁ ଏସି ଫସିଲା ତ ଆଉ ଫସିଲା ଆଉ ଭାଇ ଫସିବ ରେ ସେପୁନ ଗାଡ଼ି ଚଲେଇ ପାରୁନୁ କ'ଣ ଜଙ୍ଗଲ ପୁରା ଜଙ୍ଗଲ ଭିତରେ ଭିଉ ମସ୍ତ ପିଓର ଜଙ୍ଗଲ ଟିକେ ଚାଲିବାକୁ ପଡ଼ିବ ଗାଡ଼ି ଆଣିବା କଥା ନୁହଁ କିନ୍ତୁ ସେମାନେ ଗାଡ଼ି ନେଇ ଯାଇଛନ୍ତି ଶୁଣିପାରୁଥିବେ କି ନାହିଁ ଆପଣ କଳ ଶବ୍ଦ ନିଅ ଶୁଣନ୍ତୁ ପିଓର ସାଉଣ୍ଡ ଦେଖିବେ ପହଞ୍ଚିଗଲୁ ହେ ଉପରୁ ଆସୁଥିବ ଗଳି ପଡ଼ିବ ଆଉ ଏନ୍ଜୟ ପିଲେ ପୁରା ଡ୍ୟାନ୍ସ କରୁଛନ୍ତି ନାଚ ପୁରା ବଢ଼ିଆ ମଜା ଆସିଗଲା ଆଉ ପଇସା ଉଠିଗଲା ପଇସା ଉଠିଗଲା ମଜା ଏବେ ଆସିବ ମଜା ନାଚ ରେଡି ଗାଧା ପାଧା ସଲା ଡ୍ରେସ୍ ଚେଞ୍ଜ କରିଦେଲୁ
गोटे पिला ड्रेस चेंज करुची एटा सब पिला रेडी सिपुन पिंधि नालिया पिंधि सिपुन बापुन बूट पिंधि नालिया चेंटू बूट पिंधि नालिया ना चेंटू सार्ट पैंट पिंधि नालिया समस्त अलग अलग देवझर वाटरफॉल रु एबे हम चललु नीलमाधव मंदिर जीवा बाटी देखी देखा है जीवा नीलमाधव मंदिर देखा कौन हो बाटी कौन खाଇବା वीडियो करिया चललु चलो जीवा नीलमाधव मंदिर चलो जीवा टाटा Part-2 रे नीलमाधव मंदिर ठाकुर को दर्शन करिबा देखा को भूलिबेनी लाइक शेयर कमेंट करिबे सब्सक्राइब करिया को भूलिबेनी को धन्यवाद।